नमस्कार प्रणाम। हम गीतकार आजाद सिंह और हमार गाना होता 9 तारीख के 9 जनवरी के सुबह एगो बात बताई। गाना का बोल बा एगो बात बताई और जेके गौले बनी खेसारी भैया जी और साथ में फीमेल सिंगर बड़ी शिल्पी राज। बहुत ही प्यारा गीत बा और एकर म्यूजिक दिले बना हमारे छोट भाई विशाल सिंह। तो आप सब बहुत सारा प्यार दी, ढेर सारा आशीर्वाद दी और ये गाना का वीडियो आप सबके मिली पीपा म्यूजिक भोजपुरी पर। न्यू चैनल बा आईफा म्यूजिक वर्ल्ड के न्यू चैनल बा पीपा म्यूजिक भोजपुरी। तो आप वो सब चैनल के अभी से सब्सक्राइब कर ली ताकि 9 तारीख के आप सबके वो गाना देखे के मिले, आसानी से आप सबके नोटिफिकेशन मिल जाओ। तो गाना के खूब प्यार दी, खूब आशीर्वाद दी और एकदम गाना के एकदम पकड़ा दे एक बार ताकि बच्चा बच्चा तक पहुंच जाए, गांव गांव तक पहुंच जाए। गाना के कैसे भी खूब वायरल करे बा। ये नया साल का पहला गाना बा खेसारी भैया के। तो एकदम जबरदस्त मेहनत करे बा। आप सबके धन्यवाद।